स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के जुबली स्टार दिनेश लाल यादव निरहुआ के ओर से। आप लोग के बता दी कि भोजपुरी के जुबली स्टार दिनेश लाल यादव निरहुआ के आप सभी के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त देशभक्ति हिंदी गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा ये मेरा प्यारा इंडिया। आज के वीडियो में हम आप लोग के बतावे वाला बानी ए गाना के रिलीज डेट और टाइम। ई गाना के गौले बाड़े जुबली स्टार दिनेश लाल यादव निरहुआ और ई गाना के प्रोड्यूस कैले बाड़े अनंजय रघुराज और ई गाना के संगीत से सजेले बाड़े रजनीश मिश्रा जी। आप लोग के बता दी कि ई गाना के वीडियो के डायरेक्ट कैले बाड़े जीतू भोजपुरिया, जे कि बहुत बढ़िया वीडियो डायरेक्ट करेले और इससे पहले भी कई सारा वीडियो डायरेक्ट कर चुकल बाड़े, जौन की काफ़ी ज़्यादा बवाल मचैले बा। गाना के परसों यानी 13 अगस्त के अनन्या क्राफ्ट एंड विजन के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल जाई, जौना के आप लोग जाके देख सकें। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल होई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब करी और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सभी लेटेस्ट वीडियो के नोटिफिकेशन आप सभी तक सबसे पहले पहुँचे।